हमके सतावे में अच्छा रात बीत जाई सैया रूस मनावे में ए जिरौआ मिले लका हमके सतावे में रात बीत जाई सैया रूस मनावे में। रुसला पर याद आई हरिओम भेगो ऐसन गीत बा हमने के गावे ना आई सदे गीत के रौरा सुनले हो खब तो जरूर रौरा जौन गाई वो हमारा बस के नहीं खे चलता तो चलता बाकी भौजाई बानी एगो लड़की एगो लड़का से मिलल बिया अच्छा और लड़का भी मिले गइल बा तो ई बात कहता का उहे गीत ह काहे क्रिया धरावेलू भाभी मुस्कुरा रही है काहे क्रिया धरावेलू तुआन के तरे अरे तोह के पुतरी में हो तोह के पुतरी में राखीला परान के तरे तोह के पुतरी में राखीला जब मिलनी तो पूछेलू पूछब ना क्रिया धरावेलू आज पूछत नहीं हम का काहे क्रिया धरावेलू आन के तरे काहे क्रिया धरावेलू आन के तरे तोहके पुतरी में राखीला परान के तरे तोहके पुतरी में राखीला परान के तरे एगो तो तहरा भी समय नहीं खे ना एक साल पर मिले आवेलू अच्छा अब मिले आवेलू तो हबड़ा जालू आप बुलाते ही नहीं है अब ही छन भर न तारा बैठला भई अब ही छन भर न तारा बैठला भई अब ही छन भर न तारा बैठला भइल तले चल देलू तू जिया के जान के तरे तले चल देलू तू जिया के तले चल देलू तू जिया के जान के तरे आहा तले चल देलू तू जिया के जान के कबो बतिया जब प्यार से ई गाना पहले के हो अदिति पहले के गाना कितना सुंदर होखे बहुत प्यारा होता था कबो बतिया जब प्यार से पूछ तो से कबो बतिया जब प्यार से पूछ तो से हमके डट देलू जय हो कबो बतिया जे प्यार से पूछी तो से तो से हमके डांट देलू
वाह कि कहे क्रिया धरावेलू आने के तरह तोह के पुतरी में राखीला परान के तरह गावो एगो गावो।